उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला जय जोहार। घटना दुर्घटना के करबो बात, जेन करथे आप मन ले सरोकार। मुख्यमंत्री भूपेश बघेल के निवास म मनाए गिस तीजा पोरा के तिहार। प्रदेश भर के महिला मन करिन बइला अउ चुकिया के पूजा। मुख्यमंत्री निवास म आज तीजा पोरा के सेती एक तिहार मनाए गिस, जे मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि जब ले उनखर सरकार बने हे, तब ले मुख्यमंत्री निवास ल छत्तीसगढ़ के महिला दाई बेटी मन बर मइके जैसे व्यवहार करे जात हे। उनकर कहना रिहिस हे कि छत्तीसगढ़ के महिला मन आज केवल घर गिरहस्थी ले नइ संभालत हे, बल्कि पढ़ाई लिखाई में नाम कमा के नौकरी घलो करत हे, बाहिर के मोर्चा म घलो अपन सफलता के झंडा गाड़त हे। उनकर कहना रिहिस हे कि तीजा पोरा के तिहार ल मनाए के सेती राज्य सरकार के ऐसे धारणा हे कि इहाँ परंपरा संस्कृति के सम्मान होना चाहिए। यही पाय के मुख्यमंत्री निवास ला इहाँ के महतारी दाई बहिनी मन बर मायके जैसे बना के राखे गे हे। उनकर कहना रिहिस हे कि उनकर सरकार ह पारंपरिक जतका भी तिहार हे, कर्मा जयंती, आदिवासी दिवस, तीजा पोरा, एखर छुट्टी देके यही संदेश देना चाहत हे कि हर वर्ग के तिहार के ओतके महत्व हे, जैसे कोनो दूसर धर्म के तिहार के होथे। ए मौका म राज्य सरकार के दूसर मंत्री अधिकारी मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भाजपा के परिवर्तन यात्रा पहुंचिस कोंडागांव, आम सभा ला नेता मन करिन संबोधित। दंतेवाड़ा ले काली निकले भाजपा के परिवर्तन यात्रा ह आज कोंडागांव पहुंचिस। इहां पहुंचे के बाद भारतीय जनता युवा मोर्चा अउ भाजपा के कार्यकर्ता मन पार्टी के प्रदेश के बड़े नेता मन के गर्मजोशी के साथ म स्वागत करिन। ए संगे संग इहां आम सभा ला पार्टी के नेता मन संबोधित करत किहिन कि राज्य सरकार में जउन भी भ्रष्टाचार अउ गड़बड़ी देखे बर पाछू 5 बछर म मिले हे, ओला समाप्त करे के समय आ गे हे अउ अवइया चुनाव म भाजपा ला समर्थन देके एक घांव फेर सरकार बनाए के संकल्प लेना हे। ए मौका म कांग्रेस के पूर्व सांसद मनकूराम सोढ़ी के पुत्री अउ कांग्रेस के पूर्व मंत्री शंकर सोढ़ी के बहिन नीलमणि सोढ़ी ह सरकारी नौकरी ला इस्तीफा दे करके अपन 100 संगवारी मन संग भाजपा में प्रवेश करिन, जिनखर प्रदेश के भाजपा सरकार म मंत्री रहे लता उसेंडी ह फूल माला पहिना के स्वागत करिन। ए बेरा म भाजपा के वरिष्ठ विधायक बृजमोहन अग्रवाल ह आम सभा ल संबोधित करत किहिन कि प्रदेश में अवइया चुनाव में भाजपा ला अच्छा सफलता मिले के उम्मीद जग गे हे। दंतेवाड़ा से निकली है और इसमें जनता का जो रिस्पांस मिल रहा है, छोटे-छोटे स्थानों पर 5000, 10,000 जनता आ रही है, उससे ये दिखाई दे रहा है कि जनता ने तय कर लिया है कि भूपेश बघेल की भ्रष्ट, निकम्मी, कामचोर, अनार्की, लोगों के जीवन को सुरक्षा नहीं देने वाली माफिया सरकार को बदलना है और छत्तीसगढ़ में फिर से भारतीय जनता पार्टी की सरकार लाना है और 2024 में फिर से मोदी जी को प्रधानमंत्री बनाना है। ये परिवर्तन यात्रा पूरे छत्तीसगढ़ में ऐसी हवा खड़ी करेगी कि वोटिंग के दिन तक ये आंधी में परिवर्तित होगा और लोग कमल का बटन दबाकर भारतीय जनता पार्टी की सरकार बनाएंगे। ये एक मील का पत्थर परिवर्तन यात्रा साबित होगी। कांग्रेस सत्ता में है, सत्ता में बैठे हुए लोगों को आरोप लगाने का अधिकार नहीं है, उनको काम करने का उनकी ड्यूटी है, उनका कर्तव्य है। अगर उनमें दम है, हमने कोई गलत काम किया तो हमको जेल में डालें, हमारे खिलाफ कार्रवाई करें। उनमें दम नहीं है, क्योंकि वो कुछ करना नहीं चाहते, वो खाली चिट्ठी लिखना जानते हैं और आरोप लगाना जानते हैं। उन्होंने कुछ किया ही नहीं बस्तर के लिए, छत्तीसगढ़ के लिए, तो बोलेंगे क्या? ए आम सभा ला प्रदेश के दूसर नेता मन घलो संबोधित करिन। परिवर्तन यात्रा के नेतृत्व प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह करत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। स्वास्थ्य कर्मी मन अपन हड़ताल खत्म करे के बाद मुख्यमंत्री ले करिन मुलाकात। प्रदेश के स्वास्थ्य कार्यकर्ता मन के पाछू करीब एक महीना ले चलत हड़ताल ह समाप्त हो गे हे। एखर बाद छत्तीसगढ़ हेल्थ फेडरेशन के पदाधिकारी मन अपन हड़ताल समाप्त करे के बाद आज मुख्यमंत्री भूपेश बघेल से उनखर निवास कार्यालय म मुलाकात करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ला स्वास्थ्य कर्मचारी मन किहिन कि उनखर मांग ऊपर सरकार ह सहानुभूति के साथ विचार करे के भरोसा दिवाए हे। इही आश्वासन के बाद ओमन हड़ताल समाप्त करे के फैसला करे हें। मुख्यमंत्री के कहना रहिसे कि स्वास्थ्य सेवा ला हड़ताल के जरिए प्रभावित नहीं होन देना चाही। स्वास्थ्य कार्यकर्ता मन के जौन भी मांग हे, ओखर ऊपर स्वास्थ्य विभाग अउ राज्य सरकार ह हमेशा ही सहानुभूति के साथ में विचार करे बर तैयार हवय। फेर स्वास्थ्य कार्यकर्ता मन ला अइसे सोचना चाही कि अस्पताल, मरीज मन के सेवा उनकर हड़ताल से प्रभावित हो सकत हे। इही पाय के सरकार के कहना हे कि स्वास्थ्य कार्यकर्ता मन ला अपन हड़ताल समाप्त करना चाही। ए बेरा म छत्तीसगढ़ हेल्थ फेडरेशन के पदाधिकारी मन किहिन कि ओमन ला उम्मीद हे कि राज्य सरकार डहार ले जल्द ही उनकर मांग ऊपर कोनो ठोस फैसला करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बस्तर के अतिथि शिक्षक मन नियमितीकरण के मांग करिन। आंदोलन के दिन चेतावनी। जगदलपुर म बस्तर संभाग के जम्मो जिला के स्थानीय अतिथि शिक्षक मन आज अपन मांग ल लेकर के आंदोलन करिन। ये अतिथि शिक्षक मन के कहना है कि जब भी नक्सली इलाका में नियमित शिक्षक मन के डहार ले पढ़ाई लिखाई के काम प्रभावित होइस हे, तो अतिथि शिक्षक मन ही लइका मन के पढ़ाई लिखाई और पाठ्यक्रम ल पूरा करे के काम करिन हे। एकर बाद भी अब जबकि बड़े संख्या में शिक्षक मन के भर्ती होवत हे, तो अतिथि शिक्षक मन ल किनारे करे के प्रयास करे जात हे। उनकर कहना रिहिस हे कि अतिथि शिक्षक मन ल घलो सरकारी नौकरी में शामिल करके ओमन ल प्रमुखता देना चाही, काबर कि ओहू मन के घर परिवार हवे, ओहू मन अपन अतेक दिन से सेवा करे के बाद नियमित कर्मचारी बने के रास्ता देखत हें। अतिथि शिक्षक मन के कहना रिहिस हे कि यदि सरकार उनकर मांगों पर विचार नहीं करही, तो अवइया दिन म मुख्य मार्ग ल, हाईवे ल जाम करके आंदोलन ल उग्र करे जाही। 2014 से बस्तर संभाग के विभिन्न जिलों में हमारे जितने भी साथी हैं, वो सभी अत्यंत दुर्गम और सुदूर क्षेत्र में सेवाएं दे रहे हैं। अब समस्या हमारे सामने यही है कि अब हमको सेवा से वंचित किया जा रहा है। इतने सालों से काम करने के बाद हमको एकाएक सेवा से निकाला जा रहा है। अभी रेगुलर टीचरों की भर्ती होने के बाद हम एकाएक जो है, हमारी सेवा समाप्त हो जाएगी। तो सरकार से हमारी यही गुजारिश है कि हमें जो है सेवा से मुक्त ना करे, बल्कि हमें जॉब सुरक्षा दे, क्योंकि हम बहुत ही कम मानदेय में हम अपनी सेवाएं दे रहे हैं। और जहाँ पे गाड़ी, साइकिल तक चलना मुश्किल हो जाता है, हमारे शिक्षक साथी वहाँ पे पहुँच के बच्चों को जो है शिक्षा प्रदान कर रहे हैं। ऐसे बहुत सारे शालाएं हैं हमारे बस्तर संभाग में जो सलवा जुडूम के बाद जो है वो बंद हो चुका था। ऐसे शालाओं को उसको रीओपन किया गया है और हमारे ही वहाँ पे शिक्षक साथी केवल अकेले जो है वहाँ पे सेवाएं दे रहे हैं। तो आज जब हम विषम परिस्थितियों में, कोरोना काल जैसे विषम परिस्थितियों में हमने अपनी पूरे श्रद्धा, पूरे लगन के साथ जो है हमने मेहनत करके सेवाएं दिया है, आज हमको जो है वहाँ से सेवा से वंचित किया जा रहा है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अभियंता दिवस के दिन शुभकामना, इंजीनियर मन के काम के करिन प्रशंसा। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अभियंता दिवस के मौका म सभी इंजीनियर मन ल बधाई और शुभकामना दीन। अपन शुभकामना संदेश म मुख्यमंत्री ह कहिन कि भारत के महान इंजीनियर भारत रत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरैया के सुरता म आज उनखर याद करे जाथे, काबर कि 15 सितंबर के अभियंता दिवस के रूप में उनखर जन्मदिन ल मनाए जाथे। उनकर प्रतिभा, उनकर असाधारण क्षमता और इंजीनियरिंग के उनखर ज्ञान के अतेक बखान सुने गे हे, जेखर ले पूरा भारत ह चमत्कृत हो गे हे। मुख्यमंत्री बघेल ह किहिन कि भारत के विश्वकर्मा के रूप में मोक्षगुंडम विश्वेश्वरैया ला आज भी पूरा दुनिया भर में याद करे जाथे। कतको घांव ऐसे होइस हे कि पुल बनाए में, सड़क बनाए में, पुलिया बनाए में, बांध बनाए में मोक्षगुंडम विश्वेश्वरैया के जोन योगदान रहिस हे, ओखरे ही सेती भारत के विकास के रास्ता खुले हे। उनकर समर्पण, निष्ठा और ज्ञान दुनिया में जम्मो इंजीनियर मन बर आज भी प्रेरणा के कारण बने हुए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। खरोरा के भरत देवांगन स्कूल म मनाए गिस हिंदी दिवस। खरोरा के भरत देवांगन उत्कृष्ट हिंदी अंग्रेजी माध्यम विद्यालय म आज हिंदी दिवस के आयोजन करे गिस। ए बेरा म विद्यालय के उपप्राचार्य हरीश देवांगन ह किहिन कि हिंदी दुनिया में तीसर सबले बड़े भाषा हवय, काबर कि भारत समेत कतकोन देश म हिंदी के प्रयोग करे जात हे। उनकर कहना रिहिस हे कि हिंदी एतेक सरल भाषा हे कि एमा जउन लिखे जाथे, उही ला बोले जाथे अउ उही ला समझे जाथे। ए कार्यक्रम में विद्यार्थी मन घलो अपन प्रतिभा के प्रदर्शन करिन अउ हिंदी से जुड़े कुछु न कुछु अलग-अलग किस्म के कार्यक्रम प्रस्तुत करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश म आज खुशहाली के संग मनाए गिस पोला तिहार। खरोरा म घलो होइस पारंपरिक कार्यक्रम के आयोजन। आज पोला के तिहार छत्तीसगढ़ के जम्मो शहर अउ गांव म पारंपरिक हर्ष उल्लास के साथ में मनाए गिस हे। ए बेरा म बिहिनिया ले ही मिट्टी के नांदिया बइला मन ला सजा के घर म पूजा अर्चना करे गिस। संगे संग घर म पारंपरिक पकवान जैसे कि चीला, सोहारी, चौसेरा, ठेठरी, खुरमी, बरा, भजिया बना के ओकर पूजा करे गिस, भोग लगाए गिस। और बइला मन के संगे संग पोरा चौकिया के भी पूजा करे गिस। ऐसे मान्यता हे कि छत्तीसगढ़ म पोरा के दिन ले ही धान के फसल म अन्नपूर्णा माता ह गर्भ धारण करथे, यानी कि धान के पौधा म दूध भरे के दिन आज से होथे। यही पाय के आज के दिन के विशेष महत्व हवे। तीजा के संगे संग पोला तिहार ल घलो छत्तीसगढ़ के गंवई गांव म विशेष उत्साह के साथ म मनाए जाथे। आज के दिन बइला के पूजा करे के विशेष परंपरा हवे। किसान मन खेत में बइला ल आज अपन जोतई के काम म नहीं लगावें, बल्कि घर म सजा धजा के ओकर आरती उतारथें, ओला भोग खवाथें अउ ओकर पूजा करथें। आज के दिन गंवई गांव म मिट्टी के खिलौना के घलो पूजा करे के परंपरा हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तिल्दा म छोटे बच्चा मन के दिमाग ल बढ़ाए बर करे जाथे नवा किसम के प्रयोग। आँखी म पट्टी बांध के लइका मन करत हे चित्रकारी। जैसे जैसे लइका मन के पढ़ाई लिखाई के दबाव बढ़त जात हे, वइसने नवा नवा विज्ञान के आविष्कार घलो होवत जात हे। अइसने एक प्रयोग अभी तिल्दा में चलत हे, जेमा चिल्ड्रन रिसर्च इंटरनेशनल म लइका मन ला ओमन के तीसर आँख ला एक्टिवेट करके, यानी कि तीसर आँख ला जगा करके आँख बंद करके पढ़ना सिखाए जात हे। आँख बंद करके लइका मन पेंटिंग, ड्राइंग, चित्रकारी सीखत हें, स्केटिंग घलो करत हें, साइकिल घलो चलावत हें अउ कतको किसम के चमत्कारिक जादू जैसे काम ल घलो अंजाम देवत हें। ये काम के सिखाने वाला संस्था के सीईओ राजेंद्र वर्मा ह बताइन कि उनकर संस्था ह हनुमान चालीसा के चौपाई "बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार" ये धारणा ऊपर आधारित हे। उनकर कहना हे कि लइका मन ऊपर आजकल पढ़ाई के अतेक दबाव हे कि माता-पिता मन चाहथे कि हर लइका क्लास में अव्वल आवय, लेकिन ये संभव नहीं हे। हालांकि एखर बर अपन दिमाग ला जागृत करके ऐसे सब कुछ करे जा सकत हे, जेला दूसर आँखी से देखे में चमत्कार मालूम पड़थे। चिल्ड्रन रिसर्च इंटरनेशनल योग, अध्यात्म, विज्ञान का एक संगम है, जहाँ पर हम योग भी करते हैं, अध्यात्म की भी बात करते हैं और विज्ञान की भी बात करते हैं। हम यहाँ पर बच्चों को योग भी सिखाते हैं, अध्यात्म की बात भी बताते हैं और हम यहाँ पर विज्ञान की भी बात बताते हैं। मतलब हमारा जो योग से, अध्यात्म से और विज्ञान से हम बच्चों को यहाँ पर उसका थर्ड आई एक्टिवेशन की बातें बताते हैं और बच्चों को सभी प्रकार का हम यहाँ पर लाभ देते हैं। हमारा चिल्ड्रन रिसर्च इंटरनेशनल का थीम है "बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार।" मतलब यह है कि हम बच्चों के अंदर से किसी भी प्रकार का विकार को हरण कर देते हैं या उसके विकार को हम दूर कर देते हैं, तो बच्चा जो होता है विद्वान, बल मतलब शारीरिक रूप से सक्षम होता है बच्चा, बुद्धि मतलब वह बच्चा जो होता है मानसिक रूप से विकास करता है, और बल बुद्धि विद्या मतलब विद्वान बनता है। हम बच्चे को बलवान भी बनाते हैं, हम बच्चे को बुद्धिमान भी बनाते हैं और बच्चे को हम विद्वान भी बनाते हैं। और इस प्रकार से हम बच्चों के लिए यहाँ पर लगातार कार्य कर रहे हैं। हमारे यहाँ बच्चे आ रहे हैं और मुझे ये अच्छा लग रहा है कि बच्चे का परफॉर्मेंस बहुत ही अच्छा है और बच्चे लोग आज अच्छे, मतलब यहाँ तो हम बच्चों का बचपना नहीं छीनते हैं, उसके बाद भी यहाँ पर बच्चों को हम योग ध्यान ये सिखाते हैं और इतना मानसिक रूप से प्रबल हो जा रहे हैं बच्चे कि वो आँखों में पट्टी बांध दो तो बच्चे सब कुछ कर लेते हैं, जो कि एक सामान्य बच्चों के लिए असंभव होता है। उनकर कहना है कि ओह अपन संस्था में जौन भी लइका मन ला बुलाथें, ओमन के तीसर आँख ला जगा देथें। जैसे महादेव के तीसर आँख जाग गे रहिस हे, वइसने कोनो भी व्यक्ति के योग अध्यात्म के जरिए तीसर आँख ला जगाए जा सकत हे। एखर बाद बच्चा आँख में पट्टी बांध के बिना देखे किताब पढ़थे, ओला रटे के जरूरत नहीं पड़े। परीक्षा में एक घाव पढ़ के 100 में 100 नंबर ला सकत हे। अतके नहीं, लइका ह स्केटिंग करत हे, साइकिल चलावत हे, चित्रकारी करत हे अउ कतको किसम के जादू जैसा हैरान करने वाला काम ल घलो अंजाम देवत हे। उनकर कहना हे कि ये सब विद्या के प्रयोग करके लइका मन के क्षमता ला बढ़ाए जा सकत हे अउ ओमन मन ला सफलता के शिखर म घलो पहुंचाए जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भिलाई के गंवई इलाका के बाजार म दिखिस पोरा के रौनक। पोला तिहार के रौनक आज छत्तीसगढ़ के गंवई गांव के बाजार म घलो देखे बर मिलत हे, जिहां बइला, चुकिया, पोरा अउ किसम किसम के खिलौना सज के तैयार हे, जेला लोगन मन बिहिनिया से ही खरीदत हें। अइसने भिलाई के तीर तखार के गंवई गांव म घलो देखे बर मिलिस, जहां आज बिहिनिया ले ही तीजा पोरा के खिलौना ला लोगन मन खरीदे बर आवत हें। खासतौर से पोला में बिकने वाला बइला, चूल्हा, कढ़ैया, पीढ़ा, बेलना, अइसन बटकी, अइसन खिलौना मन के मांग जादा हे, जेमन के आज के दिन विशेष रूप से पूजा करे जाथे। गंवई गांव म पोरा के खिलौना के अलग-अलग महत्व हे। एखर से कुम्हार मन के रोजगार घलो जुड़े रहिथे। संग-संग खेती बाड़ी में काम करने वाला लोगन मन, किसान मन अपन घर में बइला जोड़ी ला ले जा करके पूजा घलो करथें। आज के दिन बइला ला सजा के बैल दौड़ करे के भी परंपरा छत्तीसगढ़ म देखे बर मिलथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। त ये रहिस आज के समाचार। काली फेर मिलबो नवा समाचार संग, तब तक मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज the fusion talk समाचार ला सगा बना ले। YouTube news channel अब सब्बो के आही बारी, मोबाइल म खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।